के करण लाग रह्या सै? के करण लाग रह्या हूँ? गोबर काटै थी या भैंस। फिर? तू न्यू कहती मैं प्लाट में जा हूँ, अर तू जा बैठी पड़ोसियां, मन्नै कितनी देर होगी आई आड़ै। फिर दो घड़ी बतला ली तो के तेरे मीटर में खर्चा आ गया, इसी बात करण लाग रह्या। अरे तो आड़ै काम पड़्या है अर तू पड़ोसियां के बैठी है, देखणा तो चाहिए कम तै कम। सारा दिन चालै, सारा दिन चालै है यो काम, ठीक सै। एक गोबर के चोट टाल दिए तो तन्नै लंका में मोद्धी मार दी। क्यों? गोबर की बात कोनी। तो? इन्नै किते पाणी प्याणा था, किते नुहाणी थी, हैं? कितना काम हो गया है? तो कितना काम हो जाए ना, तो टेम तै पहले करणा सीख ल्यो। सीख ल्यो? अरे कहणा के चाहवै है, साफ साफ कह दे ना। साफ साफ सुणना चाहवै है ना तो सुण ले फिर। मेरे भतीजे कै होगा बाळक, अर चाहे कद्दे भी हो सकै है वो, अर किसे टाइम भी फोन आ सकै है। पूरी एक महीना जाऊंगी। होगा ना, होया तो कोनी है। तो दूध बरगा उफाण सै, कोई ए भी आ जाएगा, बता। फिर चली जाइए, नाटै कुण है? मैं जान बदली थोड़ी नाटूं हूँ तन्नै। बताऊं, ऐकी बैकी बोलण की जरूरत कोनी, अर काम तो स्याणा करणा पड़ेगा, टेम तै सीख लेगा तो फायदा में रहेगा। अर रोज के उड़ै फोन खुड़काण की जरूरत कोनी सै, अक आ जा, भैंस दूध कोनी देंदी, आ जा, ठाणा का गोबर कोनी पड़ता। मन्नै नहीं बेरा, मन्नै कोई डिस्टर्ब ना कर दियो फिर। देख, एक बात बताऊं, 15-10 दिन की तो सूं कोनी, चली जाइए, एक एक महीने की देख स्याणी पार कोनी पड़ै। स्याणा बणन की जरूरत ना सै, तड़कै उलाहणा कोनी करवाऊं, कह देंगी लेण की खातर आई थी, 10 दिन का छोरा करा के गई सै, पूरा सवा महीना का पाणी भरवा के, अर जमा दाऊं, अगले नू नहीं कह लेंगे ना, जा, मैं तो इतना और तो पां ठाऊं कोनी। अरे तो ये टिंगर अर वा बहू तो मन्नै पीस करेंगे आड़ै धंधा में। क्यों पीस देंगे? सुबेरै आइए, फुहार तै भैंस नुहाइए, शाम नै ले धार काढ दिए, बाल्टी धर दी अर बहू ले जाएगी ठाके। गोबर। गोबर कुण गेरेगा? उस बहू नै तो बांस आवै है। ठाके ना फावड़ा तन्नै वे तो फाकणा को साहब थापां सां। घर का काम चलाणा हो जिधर, तन्नै बेरा सै। जापे पै जाई ओड़े कितना ल्याऊंगी, पूरी 41 तो ल्याऊंगी सूट, अर फिर टूम रहेगी न्यारी, अर मैं तो ना पलक के आऊंगी कई दिन की, तन्नै बेरा है, जीभ की तो ल्याड़ी मैं सूट। अरे तो यो धंधा तो मोधा हो जाएगा, तू तो पलक के आओगी, इनका जोड़ा हो जाएगा खोलां का। जे आज मर जाऊं मैं, फिर कौन करेगा थारा काम? उरै बात का उदाहरण दे दे बस तू मन्नै। मर जाएगी तो मैं बेच दूंगा इन्नै, मैं राखदा कोनी फिर। अच्छा, बेचिए, राख के दिखाओ ना, दूध पी के दिखाओ। मेरै गेल्लै बांध दो इन्नै भी, ले जाऊंगी गेल्लै। हाँ, या ठीक कही, अपणे भैंस्यां ले जाइए उड़ै। हाँ, थारी भैंस्यां करूंगी, कोड़ा बहू का करूंगी। अरे दोनों काम कर लिए ना, बहू चाल इब के करे रे? के करे, के करे? देखिए, वो पाडी तो देखे, वो क्यूकर काटण। अरे चाट चढ़ा दी। के करे? अर वा ना नुहाई, ना पाणी पिया, क्यूकर उसका मुंह में तो इब नुहाऊंगा, अर इब तू आ गई, इब नुहा दिए तू। क्यों? मैं एकली पीऊँ भर भर लोटे दूध के, पीवां तो सारे सैं, हैं? मेरे एकली का सिम रह यो काम है। मैं बताऊं के घणी बताऊं तो। हार मारण की तो जरूरत कोनी, अर यो धंधा कर ले। क्यों कर ल्यूं? मैं जा आऊं हूँ, एक बार उसका चंद्रपाल का फोन आया था। फालतू जाण की जरूरत कोनी है, भीतर नै हो ले, ना कोई नहीं देखदा, हाड़ै ओसण दूंगी अर के ना है। अरे, उसका फोन आया, मैं जा आऊं। चंद्रपाल तो फालतू सै, हम के फालतू हां न्यू कह, म्हारा तो काम सै, वो तो काम कोनी, तड़कै ही लिकड़ै ढूंढिया पै हाथ धर के, शाम नै बड़ै सै घर में। मेरा जो में के काम रह गया, तेरा ही काम है, किते वो गोबर थापणा, घी काढणा। चल, चल, आड़ै बाड़ में घी काढेगा, बेशरम आदमी। बड्डी कुहाड़ी थी वा कोपाई नै। सोनू। हाँ माँ। इसका के करेगा? आंधी में जंडी पड़ गई। अर अभी ट्रैक्टर चलावांगे ना बावांगे, अड़ेगी वा ट्रैक्टर के, उसनै छांगूंगा। बेटा, खेत की तो कर टाल, अर रेखा नै अस्पताल में ले जा, इसका अल्ट्रासाउंड करवा ल्या। कोई दिक्कत सै? दिक्कत के हो थी? तीन चार अल्ट्रासाउंड तो बतावां हैं डॉक्टर करने। माँ, कोई दिक्कत हो जिद्दे लेके नै जाऊँ, न्यू अच्छा लाग्या करेंगे, रुपये कुड़ै सैं कोई? भाई, न्यू बता, माणसां तै प्यारे हो गए के रुपये? माँ, कोई दिक्कत कोन्या मेरै, क्यां तै इतनी भड़क ले रही है? टेम आओगा जब सारे काम अपणे आप हो जाएंगे। तन्नै बेरा, तेरे ताऊ का कालै की बहू का अल्ट्रासाउंड कोनी करवाया था अर उसकी धड़कन कम बता दी। ऑपरेशन तै तो उठार शीशे में राखणा पड़्या बेटी। मैं नी चाहती अक म्हारी भी न्यूए होवै। तो माँ, घणे अल्ट्रासाउंड भी नुकसान करया करै। अल्ट्रासाउंड हो तो लिए तीन। यू भी जरूरी है बेटी, न्यू बता पीछे के मन्नै भूंडे लागै हैं, ए माँ, माणसां तै के बढ़िया हो हैं। तेरा घणा बहम सै ना, आंगनबाड़ी में ले जी। आंगनबाड़ी में के अल्ट्रासाउंड कर देंगे सोनू? माँ, देख, बाळक ठीक घूमै है ना सुथरा ढाळ, अर कोई दिक्कत कोनी, मैं भी सही हूँ, अर फील होवै है मन्नै, स्वस्थ है। रेखा, बात नै समझ बेटी, पहला पहला बाळक सै, मान जा मेरी बात। वो देख के न्यू बता देंगे, बाळक ठीक सै, के भई पाणी पूणी ठीक सै, हैं? तो माँ, मैं एक बार खेत में जाऊँ। तू वारी आओगा खेत में तै। खेत आला काम भी जरूरी है माँ। भाई, कुछ घालण का भी ल्याणा है। न्यू बता बेटी, कांगणी घलवाओगी, गोले घलवाओगी, कि जमाण घलवाओगी? माँ, जमाण तो कड़वी होया करै, कांगणी ठीक रहेगी। तो अपणा बैग भी पैक कर ले। न्यू कहा करां हांडी भर का उफाणा, के का कोड़बा उफाणा आ जा। ना माँ, ठीक है, वैसे सूती चादर चुदर धो दूंगी मैं आज, और बैग में घाल लूंगी, कर लूंगी तैयार लत्ते। ए लत्ते लत्ते तो मैं आप धो दूंगी। अर भाई, तेरी बुआ ने भी कह दिए, न्यू कह तैयारी राखिए बुआ तू आण की। बुआ का तो रोज फोन आ ले सै। हाँ। अर माँ का देख ने कितना कसूता चा चढ़ रहा है। टाइम पर सारे काम हो जाएंगे, इतनी भड़क मत लिया करे। ए, मैं भी न्यू सोचूं हूँ, पोता पोती जो भी हो, नॉर्मल हो जा। मैं जा आऊँ माँ। टेम ते आ लिए फिर। ठीक सै। कदे उड़े सारा दिन घोळ्या हुआ है। मेरी बात तो सुण्या ना करदे, थाम अपणी ए चलाओ हो बेबे। ना, ठीक सै माँ, मैं वो निपटा दूँ हूँ, आप इतना हांड्या हो घेर कानी। के निपटा दे तू, मैं आप कर लूंगी सारा काम। मैं एक बार म्हैसां छां में बांध आऊँ, पाणी प्या कर। थारे पे परहेज तो कोनी होवे ना? चल, होवे तो तू कर ले जितनी होवे, ठीक सै। मैं पाणी प्या के उनकी जगह बदल आऊंगी। देख, छोरा खेत में गया है, मैं तो तू भी जाएंगे हुआ, और वो बहू ने ले जाए अस्पताल में, अल्ट्रासाउंड करवाणा था, कानां पर को टाळ दें सारी बात। मैं तो सुत्ता पड़ा था, तू बता दे यार, मैं कह दूं यार छोरे ने। न्यू सोचैं हैं अक माँ तो जणू जबरदस्ती करी है थारे गेल्या, माँ ने क्यां का नी बेरा। अन बेरा तो कोनी, अक बड्डा आदमी का तो सही बात बताऊंदा होगा। एक तो अनीता धोरै फोन कर दे, उसने पहले बुला ल्यांगे। पहले के करेगी बुला के, किमें होण तो दे। मन्ने इतना ज्ञान तो कोन्या, वा फिर भी समझदार है। अरे ज्ञान तो सै, 5वां महीने ताईं कोन डटेगी, को 10-15 दिन डटेगी मुश्किल है तो। ना, ना, न्यू तो फिर कोन्या काम चालै। फिर तो महीना तो डाटूंगी, जै सवा महीना कर देगी तो और बढ़िया है। तो आजकल किसने टेम सै, न्यू तो बता। टाइम तो कोन्या स्याणा, मैं तो न्यू सोच रही थी, माँ अल्ट्रासाउंड हो जाए ना, और सुथरा ढाळ नॉर्मल बता दें, ऑपरेशन तै पीछा छूट जाए, इतना का तो वहाँ वो कर दें, दो सोटन। वो तो कर ली कि पितर देवी देवते बाबा आप कर देंगे सारा ठीक, तन्ने के चिंता सै? मन्ने तो इस दिन नौमा लाग गया ना बहू ने, उस दिन की साची सारी रात न्यू बिड़के से आवें हैं। अक जणू इब होगा बाळक, इब होगा, नींद सी उचट रही है मेरी तो। होगा उस दिन बेरा नी के होगा मेरे गेल तो। स्याणी, सारी चीज ठीक होंगी, और घणी टेंशन ना करया करे। स्याणा, टेंशन करे तो ना होती, आप पे हो जाए है। मेरा भी जी करे पोता पोती खिलाण ने, इब ती औरां के खिलाए हैं, उस अपने पोता पोती खिलाऊंगी, जिब जी में जी आओगा मेरा। तो या भी भगवान तेरी तावळा सुण लेगा, क्यों चिंता कर रही है? अरे इबकै दसोटण करेंगे, देख, एक भी आदमी ऐसा नहीं बचना चाहिए जिसका हम जावां हैं। सोनू के ब्याह में कई जणे रह गए थे, उलाहणा हो गया था, अब भी भूल गए थे। इबकै पहले लिस्ट बनवा दूंगी, बाळक होंदे एक साथ, अक ये बुलाणे हैं। लिस्ट के नाई पर गुवाह लगवा देंगे, अक भाई चूची बच्चा जिम की जा। पर्चा पे लिखवाणा पड़ेगा ना, वो के बेरा किसका कह दे, जो म्हारे घणे जरूरी हैं, खास आदमी, के बेरा उननै छोड़ दे, मुंह जबानी कित याद रहे, उसका भी बड़ा माणस हो रहा हो। तो उसने आप ही कह आवांगे, तो अपने निजी निजी सै, और गाम में नाई कह्या होगा। और मैं तो न्यू सोच रही हूँ, मखा जिब तेरी बेबे रूस कै चली गई थी जापा पे, थोड़ा कम रह गया था, इबकै पोता हो गया ना, इबकै तो अनीता ने खूब देवांगे साची। और कानां की न्यू कहती, झुमकी ल्यूंगी भाभी, एक दिन जिकरा हो रहा था। मैं, तू क्यों भड़क ले रही है, हम खुद देवांगे। उसका चाहे किम्मे बनवा दिए और किम्मे दे दिए, तो भी एक बार तो रुस्सा रुस्सेगी, क्यों उसकी बाण सै या। 1 तोला तै कम झुमकी ना बणै, अर ये 1.5 लाख हो रहा है मेरे ख्याल में तो। पहले थोड़ा थोड़ा बचाण लागेंगे ना, जिब जाके भरपाई होगी म्हारी। या क्यों चिंता करी तू रुपया आली, सारी चीज ठीक हो जाएंगी। अर आजकल की बहू है, के बेरा अपने धोरै तो ना दे, कह दे सासू ससुरे बैठे हैं, ये देगी, तो हमने तो देणा पड़ेगा। सोनू भी कह देगा, मैं के न्यारा हूँ माँ। अर इसा ए तो उसने दिया, इसा ए आप ने दिया, तो अपना और उसका के न्यारा न्यारा है? मेरा तो इसा जी करे है, इतना सोनू खेत में तै आवै ना, इतना मैं बहू ने लेकर चली जाऊँ, मैं करवा ल्याऊँ। क्यों जगह का तो मन्ने भी बेरा अस्पताल का। बावली बात नहीं करया कर। और वा दाई सै ना, उसने छेती ले जाइए, क्यों उननै सारी बात बेरा रहा। वा ए तो फोन कर करके कह है, अक क्यों ढील लाग रही है करण, करवाती क्यों ना? फिर दिक्कत में आएगी तो बोला तो मेरा नाम दे दोगे, तन्ने कुछ ना बताया। तो टेम कै दिन का दे रखा है? टाइम तो मेरा तो याद कोनी, बताओ तो थी बाबू, कै तारीख बता रखी है, पर जरूरी है, वा न्यू कहती नौमे में कति जरूरी होगा अल्ट्रासाउंड करवाना। वो बताओ ना, 15 दिन का टाइम दिया होगा, 20 दिन का, उस तै 2-4 दिन पहले दिखा ले, बस। ठीक सै। और वो तो दर्द दर्द नहीं चल रहा है, करा कर। ना, इब ती तो खैर बहू ठीक सै, इब तो न्यू कहा, माँ मेरा कोई तकलीफ ना है। चलो ठीक सै, किमे राबड़ी रूबड़ी बना रखी हो तो ल्या दे। रोटी तो पो रखी है, रोटी भी पो रखी है, भीतर खाओगे आड़े ल्याऊं? उड़ै खा लें भीतर, उड़ै के। चल फिर शीशम तळै खा ले, बैठ के आ जा। चल ठीक। ये सारा कबाड़ आड़े खिंडा दिया, सफाई तो करी कोन जाती। घर में कई चीजें कबाड़ हैं, इब किस तरह काढूं? आज अगर तेरी माँ है ना। मैं नहीं कहूँ, माँ ताईं किमे ना कहना। माँ ताईं तो किमे ना कहो, और तू चाहे मेरे तै कुछ कहे जा। हाँ, कुछ के, बस यार, ले तीन धड़ी बोझ की आगी, रुपये लगा दिए 3.5 लाख। फेर 3.5 लाख भी कम में लाग गए थारे। मेरे बरगी कोनी आणी थी 3.5 लाख में। इतने रुपये ही तो कोनी ना। अगला तो पूछ पाछ के मतलब 2 लाख रुपये उल्टे करवा देने। सारे उल्टे करवा दूं अर मैं चली जाऊं अपणे घरां। मैं तो ऊं भी छक रही हूँ थारे तै माँ बेट्यां तै। अच्छा, न्यू किस तरह चली जाएगी? ये बस 3.5 लाख रुपये पूरे कोनी है ना, पूरे करवे, और वह होंगे कम से कम 5 साल में। वे रुपये थमने गाम ती जिमाण में लगा दिए, मेरे ऊपर ना लगाए, मेरे ना घाली थमने कोई 10 रुपया की चीज भी। अच्छा, फिर गाम कर मजदूरी करवावां क्या मैं? और के टुम्मा की बात करे है ये, या नाक की, कान की, और ये मंगलसूत्र तो हमने घाल रखा है, तीन टुम तो सै म्हारी। सब कुछ थमने घाल रखा है। मेरे घरक्यां ने तो खाली डिगाई थी मैं, है ना? अरे जमा ए तो खाली आई थी। तू तो घर में ना बड़े ना, तो इसी शांति रहे है। और तेरे घर में आते चै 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 चै, तेरी माँ थोड़ी है के? अरे माँ तो किम्मे कोनी कहवै तेरे ताईं, ठीक सै, जितने माँ न्यू कहवै ना, अक तेरे ताईं यो काम कर ले, ठीक सै, न्यू कर ले, तो एक बात कह्या करे, न्यू कह माँ, कोनी बात बनती मेरे कने, मेरा तो न्यू कह जाथर कम सै, बोझ कम सै, ताहला तुहला कोनी उठा मेरे कने। अब बहाना भी ना ले लिया करे। बात काम की कोन्या, अपने पीहर तै आई ना जब 60 किलो की थी, इब 45 किलो वजन रह गया। आड़ै आके बढ़ना चाहिए था, कम होना चाहिए था। तेरी माँ ना महीने पहले घी का पीपा ल्याई थी और उन्हें बेड में इसी ढाल रोक रही है, कदे मैं खा ना जाऊं। माँ तेरा नंबर पड़न देगी जिद ने। अच्छा, न्यू बता सारी बात ना, कल मैं केले ले आया था, शेक शेक बनाई पी लिया? सेक बनाण का टाइम आ ना, जब तक वे केले पाए कोन्या। अरे हांडे है बाहर भीतर, बाहर भीतर चक्कर काटती लैटरिन के। के बात? छिलके भी ना पाए केले के, वे कड़े दाब दिए, नू तो पूछ ले तेरी माँ रांड ने। एक दर्जन केले थे भाई, जब सारे के सारे खा गई ना, तो माँ मर रही। सारे खा गई, और वो 10 किलो घी का पीपा, वो बेड पे तो उठती नहीं, अक कदे पाछे तै या घी काढ़ ले। मैं न्यू कहूँ तेरे कन घी उठे कोन्या, तू रहने दिए, वो घी ना खाइए, कम से कम भी 8 साल पुराना हो घी, और जब तन्ने 2 तोले भी ले लिया ना, भगवान की कसम, न्यू का न्यू आओगा, सीधा का सीधा। मेरे पे तो किम्मे ना उठे, सब किम्मे ओटण की गुंजाइश तेरी माँ की ए है। क्यां तै कोनी उठे? ठीक सै, तन्ने तो मैं ओट रख्या, और मन्ने तू ओट राखी, अपनी सै गुंजाइश। तेरा मुंह लागणा ही बेकार है, जाके संभाल ले अपनी माँ ने, दवा दे ना दवाई पाणी, ना जाती रहेगी टाइम तै पहला। छोड़, छोड़ माँ। अरे इन्हें कबाड़े ने ठा ले अड़े तै। सुने, पूरा एक बात और बताऊं तन्ने, न्यू के भाजा भड़का करया करे है? आड़े बैठ के तेरी शकल देखे जाऊं? और मैं तलवार ले रहा हूँ, तो चलो जाऊंगा। फिर हंडर ही जाएगी सारी बात। न्यू कहूँ तन्ने एक चीज इसी दिखा दूं, ले आया हूँ। के ले आया है? इसी राजी पहली हो जाए, कोनी बताऊं। बड़ी बूझ हो रही है। किम्मे सै ल्याण का तू, झूठा किते का। बेरा ना कौन से भूंडे कर्म करे थे जब थारे बरगे झूठे पल्ले पड़े थे मेरे। ते कब्जी हो रही है बस, आ जा तो ठीक हो जा। इब तो दिखा मन बनेगी बात। के हो रहा है? अरे रांडी ने बंद तो कर लिया कर दाव है। बंद करने का मौका तो मिला, जिबे तो बंद करूं। तो इब तावली लिकड़ ले, मैं भी पेशाब करके आऊंगा। बाहर न गली में मूत्या कोडा होके। तेरा दिमाग खराब हो रहा है, ओड बड़ा आदमी मैं गली में पेशाब करता भूंडा कोन लागूं? डट जा एक बार, बस थोड़ा सा रह गया ले। अरे के बम से पाड़ा है? ओहो, लिंड फंस रहा, डट जा। ओहो, अरे कई दिन हो गए के? ओए। जाडा चढ़ रहा हूँ, ये के करे है? जाडा कोन चढ़ रहा स्याणा, इतना मोटा लिंड था, मुश्किल तै खींच के गेरया सै। इतना मोटा? कब्जी हो रही थी, खप्पर भरना सोच लिया कर किम्मे, जा। गिटण का तो आगड़ा कोनी, कब्जी हो रही थी, देख जी देण न हो रही है। इसा खाण ना के ऐ खाया था, एक दर्जन केले तो खाए थे। एक दर्जन? हाँ? फिर? एक दर्जन थोड़े हूँ उसके। थे कितने? इतने इतने थे, चार चार आंगल के। अलमारी में धरे, मन्ने भी देखे थे, ओड ओड थे वह। मैं न्यू कहूँ सूं, घणा बकवास ना करे, मूत के आना है, मूत आ। अच्छा, बकवास भी मैं ही करूँ हूँ, ठीक कही है। पेट मुंह सुई सा, पेट कुई सा, हैं? मेरा पेट का नहीं देखने की कोई जरूरत कोनी सै, ठीक सै? अरे ओ बेहुदी, मैं न्यू कहूँ, पेट घर का ही है, थोड़ा देख के खा लिया कर, नहीं कोई अन कोई है ना, इस लेटरिन में मरी पाओगी। मैं न्यू कहूँ बेहुदी कहने की जरूरत नहीं सै, नू देख ले तू खड़ा किसका धोरा सै। अरे एक बात कर, तन्ना कोनी मूतणा, मेरा मरोड़ा फेर लग गया। ओ तेरा भला हो जाए, इतनी बार में फेर मरोड़ा लग गया। के करके छोड़ा गया तेरा मरोड़ा? मन्ने लगे है गली में ही मूत के आना पड़ेगा, रांड कोन नंबर आवण दे। इसी अंधोड़ चाल है, कितनी सफाई कर ले, ओए चार चार आंगल रेत चढ़ गया है। माँ। हाँ बेटी। वो मेरी माँ का फोन आया था। के कहती? वा नु कहूँ थी, अक पलोठी का जापा पीहर में लिकड़या करे। ना बेटी, म्हारा कोन्या या रिवाज। अक पीर में जापा करेगी। आम रे, तन्ने के टेंशन है, के टेंशन तेरी माँ ने है? टेंशन तो कोनी, न्यू ए कहूँ थी भाई, तेरी सासू ने बूझ लिए थारा किस ढाल की रवाज सै, जै ऐसा कुछ है तो फिर भाई ने भेजूं। ना बेटी, नाट दिए तेरी माँ ने, तन्ने कोई सोच करण की जरूरत नहीं है। तेरी बुआ तो कटिया काट रही है, कद भतीजे का बालक और कद मैं आऊं, अर मैं रही, न्यू बता तन्ने के सोच अर के सोच तेरी माँ ने है? अरे माँ, मेरी बुआ ने पहला ही बुला लेने, तो भी काम में एकली घणी दुखी हो रही है, मन्ने तो करण नहीं देती। तेरी बुआ ने पहले तो बुला ल्यूं, फिर वा जापा पूरा कोनी करे, इसे 15-16 दिन काट देगी, फिर वा तेरे 2-4 दिन का बालक होगा, इतने जा लेगी, फिर मैं एकली दुखी हो जाऊं बेटी। मैं तो न्यू ए कहूँ थी माँ, एकली घणी दुखी पा जा है, जब मेरी बुआ ने ना बुलाती तो कोई काम आली ला ले। बेटी, 10-11 बजे ती काम सारा हो ले, फिर मैं शाम ती ठाली पड़ी रहूं, तो के करेगी काम आली लाके? हाँ, मन्ने बेरा जिसी तू ठाली पड़ी रह, पांख सी पाटी रह तेरी। ठीक सै, हाथ पां चालते रहेंगे मेरे। मैं न्यू कहूँ थी, वो तेरे बेटे ने कह देना, मौसमी का जूस ल्या देगा। ल्या देगा फिर, और तू कह देती, इसमें के बात सै? मेरा तो ऐसा जी करे है, कट्टा ही मंगा दूं, मिक्सी घरां धरी है, अपना काढ़ अर पी ले। मौसमी का जूस तो मशीन में लिकड़ा करे माँ, मिक्सी में ना लिकड़ा। फिर वा दूसरी भी तो धरी है, वा तू ल्याई थी। मेरे तो कोनी लिकड़ा माँ, मेरे तो सांस कोनी आंदा, इसा जी सा घुटा है, बेरा नी के हो रहा है। नरी तो प्यास लाग है और जमा इसा जी घबराण लाग जा है। बेटी, पाणी टेम पे पींदी रहा कर, चोखा पाणी पिया कर, हांड्या फिरया कर, मन्ने काम की जरूरत कोनी रेखा, बस तू हांडती रहा कर, ठीक है? और मैं कट्टा ही कह दूंगी, ठा ल्यागा, हम बना के दे दिया करेंगे तन्ने। वो इतनी तो जूस कोनी, उतनी बर्फ गेर देंगे, और आच्छे भुंडे हाथ लागे, तन्ने बेरा है। ठीक सै, तो फिर कट्टा मंगवा दियो तो काढ़ लिया करांगे। हाँ, कह दूंगी उसने, आज कट्टा लिया होगा। थोड़ा दूध ताता करूँ, चाय बनाऊँ के थारी? ना, मन्ने तो थोड़ी बार पहले पी थी, तू अपना ही करके न पी ले। ठीक सै। खांड गेर लिए रे। खांड? हाँ। ठीक सै। बता, या सोच करे, म्हारे कोन्या या रुआज के माँ जापा काढ़ेगी। आड़े बतेरे रे हम तन्ने संभालण आले बेटी। सोनू, बेरा मरा बड़ा बैठ जा थोड़ा। तो आँच बनाई भी है बाबू, के आँच के थी? तेरे तो 20 बनू करा की गोष्ठी ओट दिया कर। ले सलगा। मैं हुक्का पीऊँ भी हूँ बाबू, किसी बावली बात करे सै? मन्ने बेटा सारा बेरा सै, अक लुक के हुक्का पियो सै। अर मेरी सुण तू, किते हांडण की जरूरत कोनी दूसरा घर ने, अपना घर ने बैठ के ना अर घर ने पियो है, सुथरा लागे, एक दो और भी आ जा। अर जब बेटा सुण, किते लुक मा हुक्का पीऊंदा पाएगा ना, तो तेरी देही ने बता दूंगा, या सोच लिए। मैं कोनी पिया करूं बाबू, तै किसे ने बहका दिया। ठीक सै, कोनी पीऊंदा, अर पीवा ना बात सुण, तो घर ने पियोगा, ठीक सै? ठीक सै बाबू। अरे एक बात और बताऊं हूँ कि मेरे पैरा पिए सै के नहीं? मेरे पे थे 5-7 हजार रुपये बाबू, वो मिली माँ ने सामान मंगा दिया, कांगणी कुंगणी, मेरे पे तो कोनी। बताऊँ तो रुपये तो घर ना धरे सै, अर जै किमे कमी पड़ेगी तो अपने सरसम बेच देंगे। सिरसम की नू सोचा हाँ बाबू, आगे और भा मिल जाएगी मैं, ठीक रुपया में निकल जाएगी। अच्छी बावली बात करे बेटा, ये तो टेम के भा हूँ सै, आई समझ में? कर लूँगा, ले मैं बणी है तो बात। अरे भाई, बालक कोई भी हो जा, न्यू थोड़ी सै के भाई आगे 1 मिनट में 7 रुपये तो और नॉर्मल भी हो जा, रुपये लागे भी कोनी। या तो सही। फिर न्यू सा होड़ी चीज हो ना, तो भाई काम आ जा। हाँ, न्यू है, किसे मांगने की जरूरत कोनी पड़ेगी। हाँ, अरे भाई, एक बात और, इब तेरी बुआ होगी, उस खातर चुच्ची दुआई वा मांगेगी, तो किम न किम सोना बनवाना पड़ेगा। इब बातां बाबू, मन्ने के बेरा, मेरी माँ कहेगी, वा टूम बनवा देंगे। मैं तो न्यू कहूँ बेटा, अब तेरे लिए बुआ तू हुआ ना, जिद वा जिद भी उसकी चली गई थी। ना, इब कल कोनी, खुश करके न भेजांगे बुआ ने। मेरे फूफा का भी चाहिएगा किमे। हाँ, तेरा फूफा का चाहिएगा, वो तो भोला भंडारी सै, उसकी आंट कोनी। अर जै किमे भाई कुर्ता पजामा पहरे सै, अक वो पैंट शर्ट पहरे सै, वो चीज ले दियो। ठीक सै बाबू, जाया हूँ बनिए तो फिर सिरसम की बात करे हूँ। हाँ, ठीक सै। वो तो छोरा चिंता तो रखे सै, इसी बात तो कोनी। और ठीक रहेगा। माए। ले, तेरे खातर ग्लूकोन डी घोल के ल्याई पाणी में, यो पी ले। ये के हो सै, इस ग्लूकोन-डियां तै किम्मे कोनी होवे। आराम होवे इसतै, गर्मी ना सेधै। दिन में कई बार पीणा चाहिए। असल में डटै तो है कोनी खाण तै। बता, 10-10 किलो घी एकली खाओगी तो दस्त ए लागेंगे। खांदी ए तो कोनी, दस्त कित सै, कब्जी बण रही सै तेरी बुआ कै। तो फिर कब्जी दस्तां तै भी भुंडी। ओए, कोनी अच्छा लग्या ये पाणी तो। मैं न्यू कहूँ माँ, इतना बेईमाना अच्छा कोनी होता। और ऊपर तो तू नू जिद करी, जापे में जांगी, जापे में जांगी, क्यों उनने भी दुखी करे खामखाई, तेरा ये जापा सा काढ़ना पड़ जाएगा उड़े। किसी बात करण लाग रही बेटी तू? जापा पे तो जाऊंगी, कै दिन की मुंह पाड़ी बाट देखण लाग रही, बता मैं। बावली बात नहीं करया करे, धी बेटी जा करे जापे पै, और कौन जागा? तो अपनी हालत तो देख ले, और बस में जागी, के भुंडी गर्मी। ना, ना, मेरा भतीजा लेण आओगा। अर बैठ के जाऊंगी बेबे, बस, बस इस पेट का इलाज हो जाओ, मन्ने लागे सै। आड़े खाण पीण की तंगी सै ना, और अच्छा अच्छा खाऊंगी ना, जित जाके न किते ठीक होगा सौदा। आड़े भी खाण पीण की तंगी है माँ, उड़े तो फिर तू भूखी ए मरेगी, जा आड़े भी तंगी है तो। क्यों बेबे, उड़े भूखी क्यों मरूंगी? उड़े तो देखिए कांगणी, अजवाइन और किते गोले और किते किशमिश और के बेरा के के घाल रखे मेरे लिए भाभी ने। तो माँ, वो चाचा ते ही घाल रख्या, तेरे ते कोनी घाल रख्या। तो तन्ने बेरा कोनी के बावली, तू गई कोनी के, तेरी भाभी भूभी के बालक कोनी होए के? जच्चा के गेले जापण आण आली की भी सेवा होया करे उड़े। पाप चढ़ा करे माँ, जच्चा का जो खावे ना, उसके पाप चढ़ा रे। मेरी माँ तो नुए कहा करे। जो 9 महीने का गोरखंड धोवे ना बेटी, उसके कोई पाप नहीं चढ़ा करे, उसका धर्म होया करे। और थोड़ा सा हलवा तो उसकी खातर बनाओगी, और थोड़ा सा जापे पै जाण आली खातर है। फिर वहाँ पलटे सलटे चाटेगी और कढ़ाई है नन्नू चाट चाट, आहा। आड़े तो तेरी कब्जी ना ना उड़ रही, और उड़े जाके तेरे दस्त ना ना उड़ेंगे। सुधर जा माँ, और बुढ़ापे में इतना खाना भी अच्छी बात कोन्या। मैं बूढ़ी? मेरी पैर की जुत्ती बूढ़ी कोनी, मैं तो कड़े तै बूढ़ी होती। और मैं तो तन्ने भी न्यूए कहूँ सूं, बेटी खाओगी तो कमाओगी, बिना खाए किम्मे नहीं सै। तो माँ, खाना भी हिसाब सिर खाया करे, तेरे ही ढाल कोनी, डांगरा की ढाल लागे रवे, लागे रवे। डांगर भी है ना, एक आधी बार आराम करके बैठ जा, पर तू नहीं बैठे। तू बैठेगी ना तो तेरा मुंह बंद रह ही नहीं सकता। तन्ने तो मुंह में चबाण ने किमे ना किमे चाहिए, चाहिए घोड़े की ढाल। ए बहू, इतनी ना बोले बेबे, तेरे मायने थी ना मैं, चार रोटी बाजरे की इस तरह खा जाया करती, पेट ने नू बेरा पाटता, खाया ए कोनी। तो वो टाइम था, ईब कोना टाइम। और तैं एक चौथ ने भी दो बार करके गेर के आवेगी, और मैं दो तसले एक बार में ले जाऊं, और नू भी ना बेरा पाटा, यो एक तसला सै, अक आधा तसला सै। नू चाल्या करती मच्छड़, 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 मच्छड़ जम्मा। तो तेरे पे किसे की रोक टोक ना होगी। म्हारी तो आड़े खाण की बारी आओ ना, इतना सौदा ही खत्म होए पावे है। ये किसी बात करण लाग रही बेबे, सौदा क्यों खत्म हो है? तेरा छोरा 1 दर्जन केले ल्याया था, मैं देखण लागी तो एक भी नहीं पाया। मन्ने तो छिलके भी नसीब ना होए। फिर वो छिलके खावे रहते हैं। बावली बात, वो दो दो एक कॉपी लिकड़ी थी उसमें तो घणे कोन्या था बेबे। और मेरा तो वाह, मैं तो खाए तो नहीं थे, जाए रोई माँ कब्जी टूट जाएगी। फिर मेरा तो कब्जी जमा फंस के खड़ी होगी, लिकड़ गया है ना। कोना लिकड़े, और जे नुए रह गई ना, तो नुए मरेगी भीतरे भीतर सड़ के, और कुछ कोनी। और क्यों भगवान मेरी जबान की कहनी करे। माँ, इब नू बता, इब के खाओगी? दलिया खिचड़ी बना दूं? दलिया खिचड़ी पसंद कोनी बेबे, थोड़ा आज तो हलवा ने जी कर रहा था। हलवा बनाण ने माँ, घी तो कोन्या, वो घी बेड में तो काढ़ेगी जब लिकड़ेगा। इब घी के अपणे हांडा का बना दूं? जब्बे तो कहूँ ना मैं जापा पर जाऊंगी, रो तो बटेऊ चटेऊ तो इधर रख्या सै, के बेरा कौन लिकड़्या होगा जेठ का महीना में। और वो सै, छोड़ तो जिक्रा, ये तो थोड़े दिन की बात और रहेगी, बस सांझ तड़का बगा सै। देखूँ हूँ मैं सोनू की बाट, दिखा आज फोन आ जाए, आज फोन, और फोन आ जाए ना, मन्ने उसे टाइम बता दियो। घर का तो अपना बैग तैयार कर रख्या जमा। अपने घर का तो छकली खा खा ना। किसी बात करण लाग रही बेबे? कोई मुंह बाड़े तो बाटी चाहिए डाल देखे, जड़ू ताड़ा भूखी मार रखी है तू। बेबे, मेरा तो सूख गया भीतर है, जमा होगा करन भीतरला गोबर सूख रहा जमा। सूखेगा माँ, और थोड़े दिन में तू भी सूखेगी। अपने किमे खाणा हो ना, बना लिए और खा लिए। मेरी तो आसंग कोन्या 24 घंटे तेरे आगे पाछे हांडणा। ये ना हांडा तू गेला तो ना हांडा हो भी कौन सा है? जापा पै जाऊंगा मैं तो, ओड़े पूरे करके आऊंगी अपने खा खा के ने। और तो सब किमे यो भी कोनी म्हारा, यो भी कोनी। थारा तो काम काम करते हो बस, और थारा किमे कोनी। बेरा नो टिंगर कदा होगा। ए भगवान, सुन ले उसका तावड़ा सा, कर दे लल्ला लोरी, मैं चली जाऊं जापा पे, पलटा बजाया उनका नू गद्दा गद, गद्दा गद। माँ, तेरा हो रहा दिमाग खराब है, ठीक है? और मैं तेरे ताई नटन लग रहा हूँ। क्या था? और के? न्यू तो बता दे, क्या था? उसने चिकना बंद क्यों करया मेरा, न्यू तो बता। चिकना बंद अगला ने ठीक कर दिया, ठीक है? खाण पर तेरा कंट्रोल कोनी है, क्यों मत आ जाओ, अल्लड़ बल्लड़, उसने खा पी के ना रे एक बड़ा तू तो बस, और फिर म्हारा होना जमा सत्यानाश है। भाई, अपना पेट भरूं, आला सुक्का खा के न, के बता मन्ने रे घी घुट्टू सूं। आला सुक्का ना माँ, तू डांगर कोनी, माणस है। अंडा इसने। क्या तै? हैं? कटवा दे मना। खाण का तो इसका आगड़ा कोनी, हैं? रुपये, कम से कम भी 1300 रुपये लागे सै, इंजेक्शन लगाया, ग्लूकोज लगाया। क्यों खो के आया 1300 रुपये? क्यों रोण लाग रहे हो? मेरी पिलसण में तो दे दूंगी मैं। हाँ, पिलसण में दे देगी। और फिर भतीजा होगा ना, उड़ै जाऊंगी ना, जिद ओड़ तै ल्याऊंगी, जिब दे दूंगी। डॉक्टर नाट्या है ना? ना तो ना। ठीक है, अक भाई ना तो चिकना डॉक्टर खाण पीण खातर नाट्या है, ठीक सै, जापा पे जाण खातर ना नाट्या भाई, तो ये बात ना चाले। तो उनका सर होगी मर रही के? ना। के करेगी या जापा पे जाके? तै जा के आवैगा, तै काढ के आवैगा? या करे ना, और किमे या ना, के फायदा है? मैं न्यू कहूँ सूं, खुद तो टूट्या पड़्या ए सै। मन्नै ये पतले आदमी पसंद कोनी जमा भी। तो ये माँ, डट जा, तन्नै पतले आदमी पसंद कोनी, मैं बाबू मोटा ल्याऊं के कोई? बाबू मोटा ना, यो ही मोटा हो जा तो ठीक सै। हाँ, हो जाएगा, यो तो हो लिया। मैं तो ठीक सूं। माँ, तू जापा पै जागी और उठै तू चिकना खागी, तू फेर बीमार होगी, और जब तन्नै कर लिया परहेज, तो फिर तू भी मरेगी। भाई, खाण पीण के परहेज कोनी हो तेरी माँ तै, और सारे परहेज निभा देगी। खाण नै मैं के ऐ खाऊं सूं, किमे खाण ए तो कोन देंदे, जिबे तो मैं बीमार होऊं सूं। जागत आगे मन्नै खाण नै मिलै ना बढ़िया बढ़िया, बीमार कोनी होऊं मैं, अर ना होवै मेरा कब्जी। जी तै मरै, बीमार कोनी हो, जी तै मरै। फिर तो एक काम कर माँ। काले भीतर आले टिक जाता है, बहुत होली सी बात है। क्यों? हाँ, साची कह दे ना, जिद काले भीतर आला अर फलाण अर धिकड़। टाइम नींद ना जा था, नींद ना जा था, चाल जा क्यों ना? मैं तो इन्ने जा था। मैं पापा जी, पापा जी सुण ले, ओ बापू सुण ले, मैं न्यू कहूँ, क्यों आड़ै गाल में जुलूस काढ रख्या है, हैं? अर जब तन्नै खाणा है ना माँ, एक काम कर, मेरे बाबू की पिंडी नून लगा ले, ये खा, हाँ जी, तो पाटैगा बेरा। इसकी पिंडी खाण की सै, निरे रुंगटे रुंगटे मुंह मांगे। रुंगटे रुंगटे मुंह मांगे। चाल जा नी ना। शर्म ना आती। कसर रह रही है, आखिरी में है ना। जा आ बाबू, के काम जाके आओ था। के सै तेरे माँ खाण नै? हाड हाड पड़े सै वो बेईमान आदमी। सत्यानाशी, बेरा ना कड़ै दर्शन हो ज्या सै। डॉक्टर कै तै आई थी तो भी आगे मिल गया। ओहो। और भी कित जा? सारी उम्र तेरी आंख्यां आगे रह गए हो। हाँ। न्यू बता ना, सोनू का फोन आया था के? भाई, मेरे तो मी बरगी बाट हो रही सै। तेरे तो मी बरगी बाट हो रही है। हाँ, गटर पटर हो रही है। हाँ, गटर पटर कोनी भाई, साची कहूँ बस। हाँ, जागन माँ। रोज का। माँ। हाँ बेटी। ले पाणी घाल दिया और कूलर तले सो जा। छोड़ दे इसने। तेरे बेटे ने बुला ले, मेरे तो पेट में दर्द होया है। कोढ़ बरसी होण लग गया है? कई बार होगी माँ, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा दुखी होगी मैं तो। बेटे ने कित तै बुला दूं? बेटे का तो न्यूए भेद कोन्या कित सै, और न्यूए नौकरी छुटवाई थी। मखा भाई तू घर रहा कर इस टाइम में। मन्नै तो निरी बार हो लिए, देख्या भी उसने ना बैठक में ना आड़ै, और ना टाइम पे तेरा सुसरा पावट होया। हाँ तो माँ कह किसे ने? किसने बोल मारूं, आड़ै तो कोई सा भी नहीं दिखदा, ना बाबू ना बेटा। सोनू रे, ए सोनू। हाँ। नहीं, तेरा सुसरा तो आ गया। क्यों किलकी मार रही है? किलकी के मारूं? या बहू अस्पताल में ले जाणी है, काली हो रही है, इसका छोरा तो बेरा नी कित लिकड़ गया आज। वो देख ले तू, नौकरी छुटाए पाछे न्यू कोनी करना रहा बालक है। चलो मैं फोन करूँ उसका दौरा। कर कर साइड दे भला, समझावा कौन, इतने बड़े स्याणे हो के ना भी पागलां आली हरकत करे हैं, बता। चल तू भीतर चल। हेलो, हाँ बाबू। राजन भाई घर ना काम सै। न्यू कह दे साइड दे ही आ जा, काली हो रही बहू का, न्यू कह दे इसने। बालक कौन दूस है, तने के बेरा कोनी? आया मैं गाड़ी लेके ना। तावला बेटा। साइड दे आ जा ना, को 2 मिनट में कित सै। भगवान ने बढ़िया सुन ली, और? नॉर्मल हो गया। ले, आँख खोल ले, अपने घर आ गए भाई छोटे। सुना सके, तेरी बेबे धोरै फोन कर दे। फोन करे तो मूल कोनी आवे, तन बेरा पहले बिगड़े तेरी हो रही सै, सोनू ने भेज देंगे। ठीक है, इसे वो तो पहले बाट देख रही होगी। सोनू बेटा, तेरी बुआ ने ले आइए। बस नहा के नीचे चला जाऊंगा मैं। ले, मैं भी थाली थोड़ी बजा दूं, पड़ोस में भी तो बेरा पाटा है, पोता होया है। हाँ, ठीक सै, और के। यू तेरा पड़छावा क्यूकर पड़ गया, देख, सारा तेरे पे ही तो इब तो। सोनू पाए सै तने उंगल लाग गया सै। हाँ हो। बावली ना बना करे। इब तो पहले त्योड़ी चढ़ा रहा है यू माथा में, हैं? देख, सुना है, आँख खोल रहा है। चलो ठीक सै। भाई रे, न्यू करिए बेटा, मिठाई का डिब्बा ले जाइए और एक दर्जन केले ले जाइए, ठीक सै? ठीक सै माँ। अरे तेरे मामा के भी फोन करिए, तेरे मामी का फोन आया था, कई दिन हुए, वा भी बाट देखे रोज की रोज। कद सुनाओगी खुशखबरी थम बहू की। कर लो तम आराम भीतर ना। हाँ, भीतर में बैठा दे। चल भाई, चल थाली बजाओगे भाई, एक काम करिए। छोटे से। सर, सर, चल। उड़ा रुकी ना, ना, हाथों हाथ लेके आ जाइए। घर तै तो लिकड़न दे बाबू, जिब्बे आऊंगा, तै बातां मुरझाई राखे है। भाई, तेरा इसा ए काम सै, इब भी फोन करके बुला सै, और न्यू कितने कितने बैठ गया ना, तो मूल कोनी आओगा तू। मैं नहांदा ए कोनी, जाऊंगा हूँ, पहले बुआ ने लेके ना आऊँ। हाँ, ठीक सै। अरे, ये बात ध्यान में राखिए, कदे भूल जा। फूफा राम राम। राम राम भाई सोनू। और भाई ठीक ठाक? हाँ, ठीक सां फूफा हम तो। तेरी माँ अर तेरे बाबू ठीक सैं? सारे ठीक सैं। अच्छा भाई, बालक हो गया? हाँ, छोरा होया फूफा, मेरी बुआ ने लेण आया हूँ। चलो बढ़िया है भाई। एक बात बता, घर नै होया के हॉस्पिटल में ले जानी ना, हॉस्पिटल में लेके गए थे, पर नॉर्मल ही हो गया। अच्छा, ठीक ठाक सै नू तो? हाँ, ठीक सै। अरे सुना इसके, कित गई? फूफा आ जाएगी, किमे काम लाग रही होगी। भाई सोनू, तेरी बुआ ने दो ही काम है, के तो खाणा और के लेटरिन में जाणा। थारी मजाक की आदत जाए कोनी फूफा। अरे मजाक कोनी करदा। बुआ। और ठीक सै? हाँ, सारे ठीक सै। तावला बैठ जाओ भाई। छोरा होया बुआ। अच्छा रे। और? मैं तो बेटा बस मी वर्गी वाट देखूं थी मेरे लाडले। तैयारी कर ले। तैयारी तो मैंने कर राखी सै। इतना टाइम कोनी देख। और आज 5 दिन हो गए, बैग पैक करके धरे नै। और मैं तो न्यूए देखूं थी, मी वर्गी बाट, कोड बरसी बरसै, कोड बरसी बरसै, मैं नहाऊं। ठीक आ गया ना? हाँ, आ गया तेरे। न्यू कर, 15 दिन जाया। 15 दिन? बावली बात ना, अरे तू ना बोल रहा है। बावली बात नहीं सै, एक महीना पहले बता दी थी, एक महीना जाऊंगी। सवा महीना बुआ। हाँ, सवा महीना तो फिर आप 15 दिन भाई थोड़े कोनी हो। ना फूफा। नहीं तो आड़े काम पाछे पड़्या रह जाएगा। ना थम तो न्यू कहो सो, मैं तो खाऊं सूं राखूं सूं, खाऊं सूं राखूं सूं। काम तो मैं करती ही कोनी, फिर क्यों रोळा ये रखे था? फिर एक काम कर तो, मैं भी साथे चालूंगा। गू खा आड़े जाके, सेती है चाल लूंगा, पड़े रह तेरे घर में। अच्छा, इब तेरा मेरी पे बात आ गई। अरे तू उड़े ब्याह राखी तो मैं उड़े ब्याह राख्या हूँ, बात तो एक ए है। एक सी बात क्यूकर होगी? अक मैं उड़े ब्याह राख्या, तै उड़े ब्याह राखी, मेरा तो पीहर सै, तेरा के है उड़े? फूफा, थारी नोक झोंक कदे कोन सामने आया। अर मेरे बाबू नू कही थी बुआ, तावळा आइए। भाई, तो मैं तो तैयार सूं, चाल, मन्ने तो बट्टे कोन नोक झोंक कोन करदे भाई हम। Our new कहूँ हूँ, 15 दिन की तो मैं न्यू कहूँ था, वा खोला हथळ है। अरे आर कोन देगी वा हमने। हत्था में कटवा दे इस खोला ने। खोला हथळ सै, कदे किमे हथळ सै। किसी बात करण लाग रही है? हत्था में कटवाण खातर थोड़ी है। क्या खातर देव, साढ़े कोड़े ले चलूंगी साथ। मेरी भाभी रही, भाई रहा। अरे दुनिया की पाल ना बांधे, कोई दिन ओड़े मेरा काम चल जाएगो। चल। किसे ने कोन चाहंदी भाई, तेरी बुआ ने दे दे, इसे के चढ़ा है सारा सौदा। सब किमे मेरे ही चढ़ा सै। हाँ। और क्यों मैं भूखी रहूं? देख, जाड़ बीच है हुए। ठा लिया बुआ, बैग ठा लिया फिर तो। ले आऊं सुबह। ईब देखे, बैग ठा के ले आऊंदी, के बार लगा हुआ है। ले माँ, तेरे कपड़े लत्ते तो घाल दिए हैं और तेरे पोते के जोड़े मंगवाए थे पाँच, वे भी डाल दिए। अच्छा ठीक सै बेटी, तन्ने तो तेरला काम कर दिया, इब मैं मेरला काम भी तन्ने समझा के जाऊँ। एक तो दरिया ढकिया ना छेड़िए, उस पिपली में घी न्यारा काढ़ रख्या सै ना, थम थारी रोटी ना चोपड़ियो और उस बुड्ढे की भी आली सूखी करियो, दस्त लाग ज्या सै, उठदा कोनी घणा घी गर्मी में। तो माँ, जो उस पीपी का इतना ही खतरा मान रही है, तो गेला ही ले जा उसने, क्यों छोड़ के जा अड़े? जा अड़े छोड़ गई ना, तो हम तो छोड़ां कोन्या। ए के छोड़ण ने के खाओगी तू, इतना खांदी है के नाम सै भीतर बाहर हांडेगी। और छोड़ सारी बातां ने, बालां ने कह दी धारां की, ठीक सै, अर गेल लाग के उसका बहू गिरवा देगी गोबर। माँ, तू बेफिक्र होकर जा, याड़े की भड़क ना ले, मैं अपने आप संभाल लूंगी। अच्छा सच्ची, एक बात और भूल गई थी कहनी, कुआ आले दिन है ना, दोनों जने आ जियो, अरे डांड तो नाड़े गे रहियो, ठीक सै के? दिमाग में आगी बात है? तो फिर बाबू ने भी ले आवांगे, बाबू आड़े एकला पड़्या के करेगा? ए राम, मैंने कुछ क्या तो ना समझ रही बेबे, ओड़े सारे इकट्ठे होंगे, चाचे ताऊ वाली भी छोरी आऊंगी और उनके बटेऊ भी आऊंगे। मैंने कुछ ढक है ना, खोल तो लेगा, बंद करना भूल जाएगा यो, और फिर ओड़े ठा ठा गेरूंगी इसने, मेरी तो सारी टोर का नाश हो जाएगा। फिर तो हम भी आन की टाल कर देंगे। क्यों? क्यों के? तो न्यू करिए, वा गोली धरी सै बेड के नीचे, वा गोली दे लिये इसने, पीवा ना होगा सत्यानाशी माणस, ना ओड़े मेरी बेइज्जती हो जाएगी। तेरी तो बेइज्जती देखी जा, मैं न्यू कहूँ उड़ै जाके म्हारी बेइज्जती ना करवाइए तू। मैं? अपनी जबान पर माँ काबू कर लिया, हाथ जोड़ूं तेरे आगे। ठीक बेबे देख, बिना अपने घर में तो माँ सर जाया करे, दूसरे का बेइज्जती हो जाया करे, उड़ै दूसरे नहीं सै। ओड़े कोई थी मैं, ओड़े रो इतनी बड़ी ओड़े हो के आई सूं, ठीक सै, आज तो कह दी बहू तने, अक बिगाना घर सै, वो तो मेरा बाप की देहली सै, बता। बाप की तो देहली है, पर जब बहुआ घर हो जा ना, तो माँ बेगाना ही हो जा है। ना, ना बेबे, मेरा भाई तो जान बरसे है मेरे ऊपर है। जापा काटण जा उड़े तू, खाण ना जाती। आड़ै आके खा ली अपने, अर जाके मैं खाणा ना, तेरा घी बिना नहीं सरे, तो वा पीपी ठा ले जा, हमने जरूरत कोनी। बात सुन ले बेबे, मेरे भाई और भाभी और भतीजे इतने अच्छे सै, इतने अच्छे सै, न्यू कहेंगे, "बुआ, के खाओगी, बता, के खाओगी?" रोज तो बाजार में तो इतना इतना तो झोला भर के आओगा मेरी खातर। और थामी तो ले रखा हो, भी सोफा में धर दे दाब के ने। अक ना खाणा, यो सेज जाएगा। जिदे तो मेरी मिंजरी गाल दी तमने। म्हारे में तो माँ सारी जिंदगी कमी ए रहेंगी। ए ठीक सै बेबे, देख, बहुत टेम हो गया सै, और बात दी है समझा, उस बात को लिए गौर। टाइम हो गया, पर तने चाह नहीं बनाण दी सोनू खातर। चाह तो पी जा बेचारा। तने बेरा सै, हाड़े चीनी ला गई, पत्ती ला गई, दूध ला गई, फिर वो रोणा प गेरोगे, ओड़े पीऊंगी गाढ़ी गाढ़ी, सीक खड़ी करके ना जमा। ठीक सै, आवे ना, तो घी घ्यार, लस्सी और दूध। देख ले, जुत्ती भी चढ़ रही थी ऊपर तले। महीने भर का बंधवा लेगी। हाँ, बंधवा लेंगे बेबे, वो मेरा काम सै, ठीक सै। अबे मनदीप, और बातां छोड़ के ना, अर यो घर का काम सै ना, यो सारा तन्ने संभालना सै। कोई बात कोनी, अपना घर सै, अपना घर मानूं मैं, तेरा एक फोन कर दी, झट दे आ गया। किमे काम का था ना, वो मैं अपना आप कर दूंगा, तू टेंशन ना ले। भाई, को हलवाई सै, को टेंट आला सै, ये सारे तन्ने करने सै। कोई दिक्कत कोनी, न्यू अपना घर में जो और रिश्तेदार आई जाई ही, उनने संभाली जाइए तू। राम राम भाई। राम राम। और राम राम बेटा। हाँ, राजी सूं भाई। और ठीक सै तो काका, थम बतला लो, मैं चलूँ, एक बार फेर मारूंगा चक्कर। क्या तेरे भाई? के बात हुई? अरे, तेरी माँ ठीक सै के? हाँ, ठीक सै मेरी। गोडे गाडे ठीक सै बे? हाँ, ठीक सै। दवाई सारी बंद हो रही है? ना, फिर भी न्यू फांडी फांडी चल है। फांडी फांडी तो भाई फेर वा आई जिद के लाग रही है भाई कमाण नै। फांडी तो तेरे बाप ने बणा दी वा। के थोड़ा बोझा सिर पर धरया करता, न्यू चाल्या करती बेचारी लचर लचर, कद्दे नी सुन राही में बोझ तारया भाई। ठीक सै, बात तो कोई ना, आज चाल के थोड़ा आराम कर ले, बतला ले। अरे के चाल के ना, बाइक पै आई हूँ बैठ के। फेर आऊंगा मैं, फेर मारूंगा चक्कर। ठीक सै रे भाई। माए, एक बात सै। मेरी माँ ने भेजो। के भाई, तेरी माँ ने भेज के रे, वा आग सिलगा देगी, मैं बाहर तै आई हूँ भाई, वो लत्ते लाते झड़का लूंगी। अब तू भी झड़काई जाइए, कदे पाधरा। हाँ, अरे, तू भीतर ना बड़िए, बहू धोरै, सत्यानाशी। इसने पहली ने बतावा रही बात। अरे कोई ना, मेरे तो याद ना रही। अच्छा बता। एक बात और बता बेबे, तू पहली कोनी आ जा यार? किसी बात करण लग रहा भाई तै? अक बिना बुलाई कोनी आ जा यार। इब भी आई सूं ना, इब भी 20 मुकदमे खड़े करे सै। अर वा कहावत तो तन्ने सुनी होगी, बोले बिना बुलाए आदर नी, बिना भूख भोजन नी, चाहे खा देखो। तो वा ए बात सै भाई, बिना बुलाए नहीं आणा चाहिए। किसी बात करे सै, तेरा के घर कोनी? भाई, घर था जिब, जिब ना ब्याही थी, इब तो वा ए बात हो रही सै। बोले भाई, ये राज भतीजे थाणा, छोड़ो री बुआ आणा जाणा। इब तो भाई से ना गरज थी, जापा कढवाण की जिब लेण चल्या गया, ना पाछे देखिए तू, बाहर तो किवाड़ बंद करया करेंगे। तन्ने ये बात तो कौन समझावे? अर बातां के तो ऊपर आवण दे है। देख ले कितनी देर होगी मन्ने आई ने, अजय भाभी लिकड़ के भी आई हो तो। अर ना पहले एक बोल सुण्या करता अर गली में जा लिया करते, घोणे पैरे। तो अब बहू धोरै बैठी होगी, बावली बात ना करे ना। अर वो सोनू तन्ने बारणा बैठा दिया। देख ले, देख ले, भाण में अर बहू में इतना फर्क है। वा तो बहू सै अर मैं भाण सूं, भाण की मेर नहीं आई, लुगाई की मेर आई सै। ए भाभी, आ जा, पाणी का गिलास लिया ना। न्यू कोनी बता रहा, सोनू तू नाट गया, भीतर ना बड़िए तू। वो बारणा बैठ के बताओगा जिद्दा सुनेगी ना। तो कोई बात नहीं, फिर इब तो होगी कई देर, वा जा रही हो रही तो धर राखी होगी ना, सिलगा धर राखी सै तो। अच्छा, और फिर हर है, साथियां पे कौन कौन है, कै सूट लिया रखे सै? तन्ने सारी चीज मिल जाएंगी। और चल, खड़ी हो रही तेरी भाभी बाट देख दी भाई। देख, मेरा इतना कालजा ना, न्यू ना धमकाओ भाई। अच्छा। मैं ठीक सै। वो कहा, अगर माँ बाबू मर गए, के कदर रहेगी मेरी? ये तो हम भी बैठे सां। या रुसण वाली बाण सै ना, या इसकी कद्दे कोन जा। धो तो लिए माँ बेटा थम, न्यू बता बेटी, के बनाऊं तेरे खातर खाण का? भाभी। अनीता। हाँ बेटा। आजा। ठीक भी सै? हाँ, ठीक सूं जी, मैं तो आ गई। मैं थोड़ी सी और से बैठ जाऊँ। बैठ। और तो छोरे का सिराणा हो गया। हाय बेटी, ठीक सै ना? हाँ बुआ। अच्छा, अर यो के करे सै? मपलू राम। न्यू आए हैं, न्यू बता, और तेरे सासरा भी ठीक थे? हाँ, भाभी, सारे राजी थे। अरे छोरे की सुन के तो जमाए कूदणा पड़ गए। या तो बढ़िया सुन ली नणद अपनी, अक राम ने जेठा जाकत सा दे दिया। बुआ, पूरा 1.5 महीना का करके जाणा है। ए बेटी, तू 1.5 महीने की बात करे सै, तै न्यू नहीं कह लेगी ना कि बुआ जा, इतना बुआ तो कित्ते नहीं जागी ले। हम नहीं कहेंगे अक तू जा। मेरे भाभी, ये बात या सै, बहू की और छोरे की टेंशन छोड़ दे। खुआणा, प्याणा, नहाणा, धोणा सारा मैं आप करवाऊंगी। इब तो अपणा डांगर ढोर का और झाड़ू पोछा का और बर्तन भारे का यो संगवा लिए देख। ठीक सही हूँ तो मैं कती ओए बात सा के राजी राजी कर दूंगी, बस तू इनने संभाल दिए, माँ बेटा ना रसोई का काम संभाल दिए। इन में नी आण दियो इतनी भी कमी, रत्ती भर भी, सारा ही सारा रखूंगी न्यू पैटर्न। बेरा सै मन्ने। अच्छा, न्यू बता, खाण का के के घाल रख्या सै? खाण की तो इन्हें कांगणी गलवाई थी, एक दो बार खाई है और थोड़े गोले रलाए थे, वो तो मेरे ख्याल में इन्हें खोल के ना देखे। कोई बात ना, फिर गोले तो तेरी नणद को घणे पसंद सै, वो खा लेगी। ठीक सै, फिर जापा आली तो खाया करे। अर वो अजवाइन ना घाली? नाट गया, न्यू बोली। ये सत्यानाशन है, अजवाइन तो तन्ने घलवाणी थी, कड़ में दर्द ना रह रही हो, पेट बड्डा ना रह। देख, मेरी कोनी घाली, मेरी सासू ने आज ते भी माट धरया सै। ल्या के धर राखी है, तू रला दिए बेशक। मैं रला दूंगी। तो अर घी कितना ल्या रख्या सै? 10 किलो? 10 किलो तो ल्या रख्या है, अर 1-2 किलो और करवा दूंगी। हाँ, ठीक सै, 15 किलो करांगे पूरा। हाँ, ठीक सै। रुक्का गिरवावांगे। या खांदी तो कोनी बाहर ने। मैं आप खाणा सिखा दूं तन्ने, लखण तो कोनी। थोड़ा थोड़ा कदे दूध में गेरया, कदे खिचड़ी में गेरया, इसने बेरा ही कोन पाटण दूं। और थोड़ी थोड़ी काटूंगी के घिया और वो तोरी, और बना के इसी दूंगी मेरी बेटी ने खिचड़ी जमा न्यू मुलायम मुलायम, या तो न्यू कहेगी आंगली चाट दिए रह जाएगी। जब सोनू आया था, कुकर पड़गी थी। माए, ए माँ, माँ, खड़ी हो, एक बात बताऊँ तन्ने। के बात? माँ दिखूंगे तने मैं? अक कती ए दीदे फूट गए तेरे। चोखा। छोड़ इन्ने। अरे, के? अरे, तू माँ आली चुंदड़ी ओढ़ रही है, बता। बणे और जमाए तन्ने शर्म है ना इनकी। फिर तेरी माँ का के नाम लिख रहा है? माखी लागै थी, ज्यां तै ओढ़ ली। माखी ने गोबर की हो रही है? माखी लागै थी। 70 रुपए कह ली तेरे ते, एक इन्वर्टर धरवा ले, लाइट जा रही है, बता, गर्मी में नींद आवे, हूँ पड़ी थी। घर का ट्रांसफार्मर नहीं लगवा दी हूँ, हैं? सही बिजली आई जागी सुसरी, जाए कोनी की। इतनी के औकात सै तेरी? माँ कड़ै है, न्यू बता दे ना। माँ तो गई जापे में। हाँ? सोनू आया था लेण, छोरा नहीं हो रहा उसके। डॉक्टर भी नाट्या था, कित्ते ना भेजियो। और फिर के किसा पारता रहेगी, उठा। पैर डटे के निचले ना डटे। अरे तो तू नाट जाए। मेरी तो नाटी जरूर मानेगी। नू बेरा लग गया ना जापा है, उड़ै हलवा बण्या पाओगा, गूंद घल्या पाओगा, सब किमे खाओगी जाके। भागवान, यो ही रोला है, ठीक है। और फिर खा लेगी, फिर उसका उठे कोनी, उठे उसने ठाई ठाई हांडेंगे कि वो जापा का करेंगे। उन्हें ठाए ठाए हांडेंगे, या बनेगी उड़ै जाके जच्चा। देख लिए, जब बराबर में दूसरी खाट नहीं घली पांव तै इसकी। अब बेकार रांडे, किसी बात कर रही है, माँ का जापा होगा? होए जागा, तेरी माँ का बस चाले ना, तो गूंद अर हलवे के चक्कर में जामे पावे एक और। जामे पावे एक और। मैं झाड़े झपटां तै होएड़ा हूँ। तू है गूंद के चक्कर में जाम दिया, मन्ने तो इसा लागे, चटोरी इतनी है। हाँ, बस न्यू ही सोच ले, और कोई सी बात नहीं। औलाद की तो जरूरत किमे ना थी ने। फिर तू न्यू बता दे, इसी ताती क्यों हो रही है? इसी गर्मी में ताती भी ना हूँ तो और के करूँ? कोई बात कोनी, मन्ने तू बहुत घणी प्यारी लागे, बहुत घणी अच्छी लागे। देख ले, तेरे सारे फटकारे मार दूँ। अच्छी लागू ना, तो वो नू कह के गया था सोनू, अक वो करांगे कुआ पूजन, दसोठण। वो तो है करया करे। ना भी करे, जिनका ब्योंत ना हो। ओह, इसमें के ब्योंत ला रहा है? ठीक है। नू कह था, थम भी आ जियो, आपां ने भी चालणा है। और चल, मन्ने भी बढ़िया सी साड़ी दवा ल्या। इसमें कोई कसर है? तो ये बांध कर जाएंगे उड़ै। क्यों? या तो दो ही रोसे की सी होई। बस। और? तेरे के शर्म सै थोड़ी बहुत? शर्म तो आती कोन्या। तू तो असल में तेरी के बेइज्जती होती, इज्जत बेइज्जती ने माँ बेटा जाणो हो। सारी जाणा। ढंग के लत्ते कपड़े पहर के जाएंगे ना, तो थारी वाह वाही होगी। अक अनीता की बहू देख ले, के दे, मेरा मामा कैसे भले कोन सै ना, कुंगर मैंने को डोलिया पर के देखेंगे यार, तू उठै नाचेगी ना, मेरे सुसरे ट्राली पे चढ़ चढ़ के देखेंगे, फलाणे बहू नाचे, ले भाई, A1 है। अरे सच्ची बताऊं, मैं तो जाऊं ए नाचण हूँ, ना तो इसी गर्मी में खाण पीण की लाड़ी कोन्या मैं तेरी माँ की ढाल। छोड़, तन्ने 2 घंटे आड़े नचा दूंगा, क्यों चक्कर में पड़ रही है? आड़े क्यों नचा देगा? और तू इस तरह नाचे जणे तो कुग्गे की छाया रही मैं। मन्ने बाजार में ले चल, और ढंग की साड़ी दवा ल्या बढ़िया सी, अपनी पसंद की ल्याऊंगी। और दिनां ते बेरा लागते आप ठा ल्यावे ये 500-700 आली साड़ी, ये सै किते आण जाण जोगी। देख ले, पटियाली एक नंबर की है। बाबू इसा एक कच्छा पहरया करता पटियां का, फिर मन्ने तो सुथरा लाग्या करता, इसी ल्या दी। तबे कच्छे उधेड़ उधेड़ के तो या साड़ी नहीं बना दिए तन्ने। है ना, पागल हो रही। तो फिर न्यू बता दे, एक साड़ी लेणी होगी, और तो किमे कोन लेणा ना? सारा ये सामान ल्याणा पड़ेगा, साड़ी भी, मैचिंग की चूड़ी भी, बिंदी, लिपस्टिक, सारा ये सामान खत्म। और देख, दाढ़ी डूढ़ी, हाँ, दाढ़ी भी बनवा लिए। ठीक। और कुछ? यार, जित कहण लाग रहा है, सारा सामान ले आइए। यार, न्यू धणी बीर की होए भी जाया करा मिनट 2 मिनट। तू के हो जा रे धणी बीर की, 24 घंटे होई रवे के? कोई टाइम सांस लेण देगा कि ना लेण, घर में बड़ते चे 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 करवाण लाग जा है। बेरा कोन ना भाई, मन्ने तो तू ना सांझी रोटी खांती पड़े है, मन्ने तो किते चे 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 चे। मैं तो नू सोचू थी तेरी माँ अच्छी लिकड़गी, ईब तक कम तै कम शांति होगी। एक काम करना, तू भी चले आ जा तेरी माँ की गेला गेल। छोड़ ना, मन्ने कोन, तेरे भी होगा के? ना, मेरे को नहीं होवे। हैं? आप ही जलवा जलवा करांगे। ना, माँ हम के करां कुछ? ठीक है, समझे। एक छोरा सा तू भी जाम दे। मैं ना जामती, क्योंकि मन्ने लोभ कोन तेरी माँ की ढाल खाण का। अरे उसमें खाणा खाण खूण की टाल कर दी कम से कम। अरे न्यू है, नामना तो चल जाएगी, छोरा का नाम रखा है फिर ये। तेरी भी नाम ना चलेगी जिंदगी में कदी। A1 नाम रखूंगा, देखे छोरा का। कट्टू पट्टू। ओ, के जाण ला रहा मुंह ठाए? राम राम। और लाओ, निकल पड़ेगा। तन्ने न्यू कोन बेरा अक इस घर में बालक हो रहा सै और जच्चा सै। राबड़ी ले आए बुआ। बुआ, मेरा भी जच्चा होगी जिद मैं भी बनूंगी। बेटा, पहले तेरा ब्याह तो हो जाण दे, फिर तेरी बहू जच्चा बनेगी, तै कोनी बने। बुआ, फूफा ने बुला दे मन्ने। कै बार तो कह ली मैं, ब्याह करवा दे, ब्याह करवा दे। अरे भाई, फूफा के ब्याह करवाओ था, उसे का बेरा ने क्यूकर बिल्ली के भागे छिक्का टूट्या था। न्यू के सुन्ना हो गया, इतना न्यू बता दे ना, के हो गया? किमे ना बुआ। फिर राम रमी ने जाम जमीन में जांड का जांड हो रहा सै। हरिया इतनी राबड़ी भेजी कि तेरी माँ ने? एक यार दोस्त मिल गयो, उन दिया यो। देख ले, मेरे लिए भाभी ने तो भर के दे ही हो गया बोतल, हाँ। और तन्ने भले साथ दिए लोगां में। ठीक सै ले, आज का तो चल जाएगा काम। के हो गया? खत्म हो गया किमे? तो फेर? तो नू ए क्यां तै देखै तणे, के लिकड़ रहा है मेरे तले? मैं नू देखूं, के धरे है? अरे के धरण नै, शक्कर बटी थी भाई। अच्छा। तन्ने खाणी है तो ले, तू ढळा ले ले। ना, मैं कोन खाऊं बुआ, मीठा कोन खाएगा। तो के खाओगा तू? रे, हाय जी लिकड़गा आज तो। ए, मर गई, ए, सांस कोनी आ। बुआ। हाँ। क्या हो गया? हाय, पेट में दर्द हो गया भाई रे। डॉक्टर बुलाऊं? बैठी हो एक बार। डॉक्टर नै रहण दे रे। के खाया था? किमे कोनी खाया भाई, के खाऊं थी? पेट में दर्द क्यां तै हो गया फिर? अरे, लूखे रोटां तै तो पेट में दर्द होगा भाई। लूखी रोटी? हाँ। तो उसका बणावा तेरे लिए बढ़िया गा, उसे में तै काढ लिया कर। अरे, उस बहू का ही काम कोनी चलदा। कड़े तै काम काढ लियो, उसमें पाया पड़्या सै और पीपला में घी। घी तो 10 किलो ल्याया था बुआ मैं। 10 किलो? अरे, मन्ने तो लाग्गै वो 2-2.5 किलो भी कोनी था भाई। कसूता फरा रहा भाई सोनू। तो और ल्या देंगे, कोई बात। मरूंगी आज तो। तू ढंग का खाणा खाया करे। भाई सोनू, के खाऊं थी? वो पाया तो घी था, अर पाया एक चून था भाई, बस यो ही तो खाया था। और क्या खाया था रे? ले एक दो रोटी खाई थी बस ऊपर, अर एक मग्गा दूध खा लिया था, बस। इसते फालतू किमे भी नहीं खाया बेटा। भाई, अरे इबे भी नू कालजा कटै जणू इबे भी खा ल्यूं, खा ल्यूं। इब के खाऊं भाई, किमे तो कोनी घर में। बुआ, तेरी दवाई तो नहीं चल रही है, कदे उन तै भूख लागदी हो। ना रे भाई, मैं तो सिर का दर्द की गोली ना लेती। तो कोई ना, के बनवाणा है, ल्या मैं बनवाऊं मिली मान के। भाई न्यू कर ले, थोड़ी सी तो काट के आई थी मैं घिया, थोड़ी सी काट के आई थी के है वा तोरी, अर मूंग चावलां की खिचड़ी में अच्छा गेर दे उसमें घी, अर वा घुट जाएगी भाई, ना जो खड़ी खड़ी रहेगी ना, मेरे तो पेट में चुभण लाग जाए हमें। घी तो फिर ल्याऊं मैं, तैनू का थोड़ा ही बच रहा है। अरे ल्याणा पड़ेगा भाई, जच्चा नै भी करके दूंगी किमे। बुआ, तेरे किमे हो गया ना, मेरा फूफा बांस देगा हमने। हाँ जी, बे तो भाई देख, मैं तो माड़ी नहीं होगी। हाँ, तो तू तेरी सेहत का ध्यान रख्या करे। तावळा कर भाई। 5 किलो ल्याऊं बतेरा। अरे 5 तक ही हो है, 20 किलो लिया, चाल जा काम नहीं उसे। 20 किलो के एकदम मिलेगा बुआ किसे के? अरे किसे का जागा तो भाई तन्ने कोई आंगली छटा के देवेगा घाल के, इब तन्ने आड़े तो तोल के दे के जा कोनी मरी। तो डॉक्टर रहने दूं फिर? डॉक्टर डॉक्टर नै रहण दे भाई, डॉक्टर की बीमारी कोनी। ले जा आऊं फिर मैं। तावळा जाके आ जा। अरे किमे ना हो रहा, भूख तो न्यू कह तू और भी किमे खा ले, गूंद भी बेरा नी कद घलवाओगी। गूंद घलवा लेना, 2 किलो तो मंगवाऊं गूंद, अर 20 किलो घी की कही, छोरा ल्या के देगा। 2-3 किलो का तो मेरा घाल के न्यारा धरूंगी। अक यो जापा पाया करे, उसका होया करे, और 1 किलो का होया करे जापा आली का। तेरी बुआ खाण नै तो तन्ने आच्छी ढाल दे हो ना बेटी? हाँ, खाण पीण का तो सही दे है माँ। फिर मोटी तो ना होई तू, इसी ए लागै है। बतेरी माँ, और इस तै फालतू के मोटी करेगी। और मेरी बुआ नू कहवै थी, अक जीजी तेरी सासू नै कह दिए, घी ल्या देगी, घी खत्म हो गया। आए, 24-25 दिन का भाई होया है, और 12-13 किलो घी आ लिया, खत्म हो गया। मन्ने के बेरा माँ, मेरी बुआ तै पूछिए या बात तो, मेरी बुआ नै मेरे तै कही थी, मन्ने आप तै ही कह दी। फिर तो और पूछणा पड़ा, 5-4 किलो घी। देख लियो थम, थमनै जिसा सही लागे। दूध दाध में भी गेरा करे? एक चम्मच गेरा करे। एक चम्मच गेरा करे, हलवा भी तू इतना सा खावै है। हलवा तो खाया ही ना जाता मेरे पे। खुद ए कहवै थी एक दिन तेरी बुआ, बोले इतना सा बनाया था, बोले इतना आधा भी नहीं खाया उसने। कोनी बनता माँ, मीठा कितनी भावै सै। मैं तो खिचड़ी बनवा लिया करूँ थोड़ी ही। खिचड़ी में भी न्यू कहती एक चम्मच गेरूं, फिर घणा नहीं खत्म हो गया? फिर कितना खाऊंगी, इतना ही खाया जा हवा मेरे पे, कोनी खाया जाता। न्यू कहा करे खाया पिया भी जब अच्छा लागे, जब हांडता फिरता माणस हो। चरचरा खाण लागेगी ना, जिब बढ़िया लागेगा के। हाँ माँ, जी भी चरचरा ही खाण का करे है। मेरे ते दिया करो, इब दोनों टाइम रोटी दे दिया करो, मन्ने किते ना थारे हलवे पलवे चाहिए। ना बेटी, छोरा के पेट में दर्द उठण लाग जा तेरे रोटी खाए तै, इब बना दूं तन्ने रोटी, इब तो खिचड़ी में हलवा में पेट भरया कर अपना। अरे माँ, गूंद घाल दो। जिब घी था, जिब तो तू न्यू बोली, अक मन्ने गूंद कोनी अच्छा लागे, ऊँ खा लूंगी। इब गूंद घालणा है के? माँ, थमने जो ठीक लागे वो कर लो, ना मन करता तो टाल मार दो। ना मन आली तो के बात है बेटी, खाओगी तो ले घाल देंगे और फालतू मंगा लूंगी घी। इब घरां तो तन्ने बेरा इतना ए हो है, अक 2-3 किलो दूध तेरे तै दिया जा है, कुछ घर में खर्च हो जा है। बिलों तो इतनी टिंडी लिकड़ै है, उसमें तो तेरे पता ना बाजा म्हारी रोटियां की राख उतरै है। ठीक है माँ, ले लोटूं मैं ते। चल लोट जा, घणी बार ना बैठी रहा कर, फिर पाछै न्यू कहेगी कमर में दर्द हो है, पाँ दुखे हैं। अक सासू नै तोली काम कै ला दी होगी, तो हम दो जणी हाँ करण आली। लोटे लोटे भी कड़ मेरे तो बळ बळ उठण लाग जाए। चल लोट जा, होया ए करे न्यू, घणी बार ना बैठी रहा कर दे। अर ले, यू भी जागे, इन्हें दूध प्या के सुआ दी। मरगी, ए मरगी ए माँ। अनीता। हाँ भाभी। आसंग कोन्या के नणद तेरी? हाँ, मेरा तो जी तो लिकड़ कोनी रहा, अर कसर सै कोनी। तो न्यू कहा करा नी। हाँ। बोला घर बिराणा, पेट तो अपना ही था, फिर ये तो घर भी तेरा ही था, हैं? तन्ने देख के खाणा चाहिए था। तो इसा के खा लिया मन्ने, न्यू तो बता दे भाभी, पेट तो भरया ए सै, आला सूखा खा के। इब न्यू बता, तड़का अपना प्रोग्राम सै, अर आज तू बीमार पड़ गई, कौन संभालेगा इस काम ने? आ जा मेरे धोरै, आ जा भाई, तू तो गर्मी में ले रही है इसने। ओए, बहू धोरै सुआ दे, नुआ तो दिया मन्ने दुख सुख पाके। देख ले, फिर आराम ना होंदा तो डॉक्टर कै चाल, अर कहवै तो आड़ै बुला ल्यूं नणद। हाय, कोन्या हिम्मत, लिकड़ गया जी जमा गोड्यां का। हाय। बुखार चढ़्या पड़्या तेरा तो कती। ए, सांस कोनी आंदा, जणू फुटेगा, बम्ब हो रहा जमा। माँ कह्या तो करदी इस चीज ने, मैं मान्या ना करदी, न्यू कहंदी अक अनीता की है ना, घी तो निरा खा जाएगी। ओ, के घी खागी? घी तो खा लियो तो कालजा ठीक के रंदा, चिकना चिकना। ए भाई रोहित, तू इब भी कसर रहगी के? 12-13 किलो घी मैं को लिकड़ गई था मैं, अर बहू का तो लाग्या भी ना दिखदा। हाँ ए, तो मन्ने के खाया सै, वा इतना बच्या करती, गोली सी वा धरया करती जी, पहले जीभ पर धर लेंदी, चली जांदी। गेटवा तो ही जांदा, इतना स्वाद भी ना आंदा उसमें तो। फिर ले और मंगाऊंगी, अर गूंद घालणा है, तू छक के खा, तू भी क्यों निसारी रहो है, न्यू कहोगी भाभी ने खाण ना दिया। पर अपना पेट देख ले। मरगी रे। मेरा नणदोई न्यू कहेगा, अक उड़ै ले जाके बीमार और कर दी। ओए, हे तेरा भला यो। ले मैं एक बार भाई ने दे आऊं चाहता। के दिया तावली सी। कोने कसूता काम हो रहा सै, मरगी रे, मरगी। देख ले मामा, यो हाल है। अर मेरी माँ समझा के भेजी थी, मैं कहा, "माँ, खाण पे कंट्रोल राखिए तू।" अर इब नहीं मानी, ये पड़ी पड़ी उकलाई करा है। ये हो जाएगी ठीक है, न्यू ना करे ना। मामा, तू न्यू कह हो जाएगी ठीक है, तू न्यू कोन समझाना ने, अक बेबे ठीक खाया कर, थोड़ा खाया कर, या उम्र थोड़ी है खाण पीण की बे। या बात हम कहंदे अच्छे लागेंगे, न्यू सोचेगी छोरी, अक मन्ने खाण देण टोकै, डॉक्टर ने कह दिया, न्यू कह धीरे धीरे आराम होगा। तो कहते तो हम भी अच्छे ना लागते, हम तो इतनी समझावां दिन रात, इतना बेईमाना भी अच्छा कोनी होता। ए, के बेईमाना करया है, न्यू तो बता दे। वो चून ने भूंज गया, आला सूखा करके न, इतनी गोली खा ली तो खा ली ना, उसकी भी टाल। सही है, फिर एक काम कर माँ, ये ढूंढ के खोरी और खा जा, बढ़िया रहेगा। हाँ, वो मेरा बाबू इतना छो मार रहा था, एक लाठी धरा था, एक ठावा था, मैं कहा, "तू रहने दे अड़े।" भाई, किमे कहो चाहे के, बेरा कैसे दिया मन्ने तो। बेटा, म्हारे गेल तो वो काम हो गया, खिलाए का नाम नहीं होया, रुआए का हो गया। इब या बीमार होगी, थाम न्यू सोचो मामा कै जाके बीमार होगी। हम ना सोचते मामी कुछ, हमने तो मेरी माँ के लखणा का बेरा है, लुकमा लुकमा के बेरा के खाया होगा, और फिर बतावे भी कोनी, घरां भी ये कारनामे करया करे या। ए बेटी, के खाण ने के खा लिया? ए झूठा कुट्ठा बच्या करदा उस बहू का, वो खाया करती। मेरी ताई मिली थी, न्यू बोली, बेटी, जापे पै री सै, माड़ी होके ना जाइए, मोटी होके जाइए, बटेऊ के कहेगा उड़ै। बस उसकी बातां में आगी। देख बेटा, मन्ने तो बेरा नी के खा अर के ना, मैं तो बाहर के काम में थी, रसोई की ताली तेरी माँ के हाथ में थी, जच्चा की अर रसोई का काम। ए ताली क्या खातर थी? बहू ने पूछ ले, कदे खिचड़ी, कदे हलवा, कदे किम्मे, जो भी बहू ने चीज कही, वाए बना के दी। बताण की जरूरत कोनी माँ, बताण की जरूरत कोनी, डॉक्टर आपे चेक कर लेगा। हाँ। न्यू तो लागी राख दिया, कदे कुछ बना खा लिया होगा, के थारा जोर पड़ गया, हो जाएगी ठीक। या ले भाई। ना भाई, मरूंगी। ना तो मरे खांदी पींदी। ठीक कोनी हूँ भाई। नणद तू। उल्टा होगा भाई, मरूंगी रे, बचा ले मन्ने। कोने कुछ ना हो, डॉक्टर ने दवाई दे रखी है ना, आराम हो जाएगा तेरा। घी तो सै के जा रखा और खा रखा था ना। राम राम बेटा। राम राम रिश्तेदार है। ओहो। रिश्तेदार आ गया। ले, ए घी होगा, ले और उसी ले दे इसने तो। हाँ, गूंद दे, बेरा सै तो मन्ने। मैं तो सारी ठीक कहूँ हूँ। वाह, बात है। ले। और बेटा। तो ये धर लेंगे, तू बीमार ही ठीक होगी तू। अरे मेरा फर्ज है बेटा, बैठ जा उरे। ले, कुर्सी ले ले। जापे पा री सूं ना। अरे इसके धोरै ना बैठे। तो इसमें क्या बात है, हम के इसमें खावां सां। कोई बात ना। अच्छा बेटा, और ठीक सै ना? हाँ, ठीक सै मौसी सारे। अच्छा। यो तो मैं तो किसी बात करा सै भाभी तू, मैं आ रही हूँ ना। माँ, तने न्यू बेरा आज का जलवा सै यार, फिर शाम ने फिर घर ने भी चालणा सै। क्यों बेकाम ने तू बेराणा सौदे पे कब्जा कर रही है? पेट में दर्द हो रहा है। हाँ भाई, थोड़ा खाया पिया से रहा है। भाई, आज बचा ल्यो। बस आज तो पाछा कोनी खाऊं मैं किम्मे भी। ठीक सै भाई। एक बात सै माँ। हाँ। तेरा पेट भर जा, फिर तेरी नीत भूखी रहे। मैं न्यू कहूँ माँ, किम्मे आणी जाणी कोनी ना बातां में, मैं न्यू प्राण दे देगी अड़े। ए री बुआ, हाँ। कोई बात कोन्या, ले जाओ पीपा, तू खा लिए। देख ले, कितनी अच्छी सै मेरे भतीजे की बहू। ए बेटी, जिद्दे मैं तेरा ए जिक्रा राख्या करूँ जीभ पे। फिर माड़ी बहुत तू भी अच्छी हो। हाँ, तो मैं अच्छी हूँ, इब तो थोड़ा थोड़ा आराम सा होया भाभी। सूंघ लेगी ना, फिर बीमार पड़ जाएगी ना, तो तू खोल के मत देख। ना री भाभी, किसी बात कर, नू देखे सै, लाडू बोच राख्या, मतलब अक न्यूए सै। खुला छोड़ रखा है यो तो। खुला है, ठीक सै। ऊपर को तेरा है। पाड़ पाड़ के खा जाऊंगी, इसमें तो है। सही सै। ए मामी, देखो, हमने जाणा है, म्हारा तो डांग धार कोन देगी इस बिना। और तू एक काम कर, साइड दे, जळ वाला काम और करवा ले, ठीक है, घंटे दो करां आराम, मामा। हाँ। चलो तो ठीक सै, मैं जाऊँ। मन्ने दे दे। ना, यो मैं धर आऊँ भाभी। या आप ले जाए, चिंता ना करो थम। एक बात बताऊं? और कदे भी खाण